आप मन के फ्रेंड के बर्थडे आने वाला हे अउ गिफ्ट खरीदे बर 1 रुपया पैसा नहीं हे? कोई बात नहीं संगवारी हो, मैं हव ना, चलो मैं आप मन ला गिफ्ट आइडिया देवत हव। हाँ संगवारी हो, अगर आप मन के पास बर्थडे गिफ्ट खरीदे के पैसा नहीं हे, त ये वाले DIY birthday wishing card ला बनाओ। काबर कि चीज बस ला तो खरीदे जा सकथे, लेकिन खुशी ला थोरे खरीदे जा सकथे। रुको रुको, जेनजी भाषा म कहिथव, एफर्ट्स मैटर करथे, है ना संगवारी हो? त जा ना निपोर, तहूँ बना ये कार्ड ला अउ अपन सहेली सहेला ला दे के आ। अउ हाँ, मोरो तरफ से हैप्पी बर्थडे विश कर देबे। अउ अगर अतेक मार आलसी हस, तोला बनाए के मन नहीं होही, त इही वीडियो ला भेज दे अपन सहेली सहेला ला। ऑनलाइन गिफ्ट घलो देवा जाही अउ महूँ हैप्पी बर्थडे विश कर देहूँ। बिना कोई खर्चा अउ थोड़ा से एफर्ट्स लगाए के बाद हमर बर्थडे विशिंग कार्ड बन गे हे। चलो एकर फाइनल लुक देखथन। त आप मन ला मोर DIY birthday wishing card कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू। अइसने अउ वीडियो देखे बर मोर अकाउंट ला फॉलो जरूर कर लूहू। जय जोहार।